सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नेहाय खाय के साथे आज से चैती छठ व्रत शुरू हो गए। बाकी कोरोना के चलते ई बच्छर चैती छठ के पूजा बेसी से बेसी लोग अपन घर में रह के करथन। कोरोना से हाल बेहाल हो गए। पिछला बच्छर पीक आवे में 5 महीना लगल हल, बाकी ई बेर महीने भर में टूटल सभे रिकॉर्ड। अपन देश में 24 घंटा में 2,00,739 कोरोना पॉजिटिव मरीज भेटैलन। बिहार में 24 घंटा में 6,250 कोरोना पॉजिटिव मरीज भेटैलन है। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कोविड के आपदा घोषित करे लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी लिखलन चिट्ठी। हरिद्वार कुंभ मेला में 1700 से बेसी लोग कोरोना पॉजिटिव हो गलन। कोरोना से मध्य प्रदेश महानिर्वाणी अखाड़ा से जुड़ल महामंडलेश्वर कपिलो के निधन हो गलन। जदयू कार्यालय कोरोना के चलते 20 अप्रैल तक बंद कर देवल गेल। तय चरण में पश्चिम बंगाल में होए चुनाव शेड्यूल में कोई तरह के परिवर्तन न होत, एकरा छोट भी न करल जाए, ऐसा कहलक है चुनाव आयोग। अयोध्या राम मंदिर बनावे लेल भेटायल चंदा में से करीब 15,000 बैंक के चेक बाउंस कर गेलक। माइंड एंट्री के संस्थापक सह कौशल विकास प्राधिकार के अध्यक्ष सुब्रतो बागनी और उनकर घरे वाली सुस्मिता बागनी उड़ीसा में आधुनिक कैंसर हॉस्पिटल बनावे लेल दिलन 340 करोड़ रुपया के दान। देश देशांतर मगहिया दलान के 34वां ऑनलाइन कार्यक्रम के अध्यक्षता महेंद्र प्रसाद देहाती और संचालन जयनंदन जी कैलन। एकरा में कैकन कवि भाग लेलन। बिहार विधान परिषद के पूर्व सभापति अरुण कुमार के निधन हो गया। बैसाखी के महात्म और डॉक्टर भीमराव अंबेडकर के सम्मान में अमेरिकी संसद में प्रस्ताव पेश करल गेल। गुजरात तट पर 150 करोड़ के हीरोइन के साथे 6 गो पाकिस्तानी भी धरेलन। अमेरिका रूसी राजनीति के अपन देश से निकालल आउ नया प्रतिबंध रूस पर लगौलक है। स्पेन के तोलेदो में कैकन फैक्ट्री में एक साथे आग लग गलक। यूक्रेन रूस के करौलक अपन ताकत के एहसास, टैंक से दागल गोला। ब्रिटेन में लाखों पाउंड निवेश करत टाटा स्टील। बाराचट्टी वन परिषद में रखल लकड़ी में लगल आग, लाखों के लकड़ी जल के हो गए खाक। जेठियन अतरी मुख्य मार्ग के जोड़े वाला रोड जे आय जाए के रास्ता हल, ओकरा में एगो ट्रक पार करे में पुलिया टूट गेलक। गया जिला में 24 घंटा में भेटलन 548 कोरोना पॉजिटिव मरीज। देवघाट से सीता कुंड के जोड़े वाला पुल बनावे लेल 68 करोड़ के डीपीआर बन के तैयार। गहना चमकावे के नाम पर गुरारू बाजार से ठग सोना चांदी के गहना लेके होयल फरार। और अब कुछ खेल के समाचार। कल खेलल गेल आईपीएल के मैच में राजस्थान रॉयल्स दिल्ली कैपिटल के 3 विकेट से हरा दिलक। भारतीय कप्तान विराट कोहली बीते दशक के सर्वश्रेष्ठ एक दिवसीय क्रिकेटर चुनल गेलन है। एशियाई कुश्ती चैंपियन में सरिता के भेटायल स्वर्ण पदक, सीमा और पूजा के भेटायल कांस्य। पाकिस्तान दक्षिण अफ्रीका के तीसरका T20 match में हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, आज बिहार के कुछ हिस्सा में आ सका है आंधी पानी। पारा 40 के पार पहुंच गलक है, बाकी लू लहर के अभी वैसा असर न है। मौसम के ई बदलाव से बचते साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहरे से घरे अयला पर निमन से हाथ साबुन से धोते। उम्र जे 45 बच्छर हो गई है तो जरूर से कोरोना के वैक्सीन लगाथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।